ए जी उठी, चाय पी ली। ए जी उठी ना। ए जी उठी ना। अरे ई का करता नहीं, छोड़ी हमरा के। काहे? हमके पूजा करे के बा। अच्छा हाँ पूजा 1 घंटा बाद हो सकेला। हाँ हो सकेला, लेकिन हमरा के दोबारा नहाए के नहीं खे। चली उठी, फ्रेश होली। जीजा जी। हाँ? हम कैसे लागतानी? एकदम बम लागतारू। कहाँ ब्लास्ट करे के इरादा बा? ए जी हाँ? मत लगा के ढेर चाटी मत हमरा बहन के। अरे हाँ चला। ए जीजा जी, शूटिंग हमरा ना देखे के बा, हमरा तो पूरा मुंबई घूमे के बा। इनका लोग के शूटिंग दिखा दी। बाबा जी सर। इनके मुंबई के कोना कोना घुमा दा। ठीक बा। ए जीजा जी, हमरा मुंबई के कोना कोना ना घूमे के बा, पता कर के आइल बनी। मुंबई के कोना कोना में तो खाली पानी होकेला, हमरा बीच में घुमाई। ईत बीच में घूमी। बाबा जी इनके बीचे में घुमा दा। ठीक बा। हाँ वाह जीजा जी। ए सुना, हाँ बोला। जुहू बीच, हाँ अक्सा बीच, हाँ गिरगांव बीच, हाँ। लिख के आइल बानी। ठीक बा। औरो कोनो बीच बा? ओहू से आगे चल बा। जाइब। ठीक बा। अंडा खाई बा? हम शुद्ध शाकाहारी हैं। तो दूध पी लो। दही खाइला। भाड़ में जाइबा। लगता कि ए साल का भी दशहरा खाली ही जाई। मक्खन ब्रो, ए बेर ता हमरो कोनो बुकिंग नहीं भइल। ए कान खोल के सुन लसन, कुछ करे के पड़े, ए कुछ भी करे के पड़े, ई दशहरा का बुकिंग चाहिए। हाँ राते दिया बुता के पिया का किया। अरे भैया प्रोग्राम के मामला फिट हो गई। हाईली दशहरा के बुकिंग आई आई चौबे जी आई। एकदम टच। अरे आई आई, बैठी बैठी बैठी। मक्खन ब्रो सुन, चाय पानी पूछ ले। हाँ हाँ। चाय पानी ठंडा कुछ ले। ना ना ठीक बा, कुछ होना चाहिए। तो अच्छा तो बताई कि राउर का सेवा करी। ठीक से नचीहा गई है लोग। ओखर चिंता बिल्कुल मत करी। हाँ जमा दे जा। जम जाई। और 25,000 रुपया से 1 रुपया ना ज्यादा दे और ना 1 रुपया कम। कुछ कम होता, थोड़ा बढ़ा दी ना, थोड़ा सा। अरे देखी, एगो सिंगर के साथ एगो सिंगर बिल्कुल फ्री बा। ऑफर सीमित बा, जल्दी करी। अरे ना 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 हो पाई। अच्छा ठीक बा, जैसन और मर्जी। हाँ ठीक बा। अच्छा ये बताई कि प्रोग्राम कहाँ करे के बा? अरे हमरा बेटा के छठिहार में गावे के बा। एक काम कर, चल उठ जो, चलो। हम खुद दे जाता नहीं, तोहरा भगावे की जरूरत नहीं खे। और तू कोनो पवन सिंह नहीं खा। इतना पैसा में तोहरा लोग जैसन गावे वाला बहुत मिल जाइहन। बात करता रहा। लेकिन आया से छठिहार में कोई सार हमारे ये मिल रहा। अरे बाप रे, दोबारा कहीं के जो पवना लगे। ससुर पवनवा